अरे का है शैलेश भैया, कहाँ जाता रहो? अरे का बताइए भाई, का भइल बोल। अरे यार का बताई, हमार दिमाग में ऐसा ऐसा सवाल बनता ना कि हमार सवाल का जवाब केहू देवे नहीं खे पारत। हम का बताई और जाना तरह वे टेंशन में हमारा रात भर नींद नहीं खे आव। अरे महाराज कौन सवाल के जवाब नहीं के दे पावत? अरे का बताई, गई रही संतोष बो भौजी लंग, वो हमार सवाल के जवाब दे दो हार गईली। अब गई रही प्रकाश बो भौजी लंग, वो हार गईली। अब लास्ट में जाना तरह जात निराम खिलावन बो भौजी लंग, और जाना तरह लगता कि हमरा उहे सवाल का जवाब देवे पड़ी है। काहे कि पूरा गांव टोला में उहे एगो खिलाड़ा भौजाई बाड़ी, ठीक ना? अच्छा अच्छा जाता रहा, हमू चली का? हाँ चल, लेकिन उल्टा सीधा कुछ मत बोले, काहे कि हमारा राते से माथा खराब बा। कुछ उल्टा सीधा बोलो सारे मार दे, लेड़ फेंक देबा, ठीक ना? चल ना बोले भैया। भौजी, ए भौजी केने बाड़ू हो, निकलू बहरी। अरे का हाथ देवर जी, सवेरे सवेरे काहे हल्ला कैले बनी? का हाला कैले बानी? अरे का बताइए भौजी, काले से हमार दिमाग खराब चलता। का भइल? का भइल? अरे भौजी दिमाग में ऐसा ऐसा सवाल चलता ना कि केहू बता ही नहीं के पावत। का केहू नहीं के बतावे पारत? हाँ आ संतोष बा भौजी लंग गइल रहा, हाँ गइल रही। आ प्रकाश बा भौजी लंग? ए उनको लंगरी वो नहीं के बता पारत। ओहो अच्छा अच्छा, तबे सोचा तानी तू सवेरे सवेरे हमरा पास काहे आइल बड़ा। अच्छा ये बतावा उ लोग का कहली? अरे का कहलियो, भगा देली हो? का भगा देली? हाँ तब मालूम ना रही त ना भगाई लोग। अच्छा अच्छा पूछ, कोनो बात नहीं खे, लेकिन ठीक ठाक सवाल करियो। तू बड़ी उरे बोले ला। अरे ना भौजी, एगो तू ही तो भौजाई बाड़ू कि हमार सवाल के जवाब दे दू। लो सुनो और बताओ। बतावा। म्यूजिक बाय उज्जवल कुमार। बुढ़वा जवान चाहे होके कमाए जाहो। अरे भौजी बुढ़वा जवान चाहे होके कमाए जाहो, या कौन चीज हिलावला फकीरे सफेद हो। कौन चीज हिलावला फकीरे सफेद हो, कौन चीज हिलावला फकीरे सफेद हो। देखा शैलेश बबुआ, हाँ? यही से हमरा गुस्सा आवेला। कैसे? सगरो से पूछ लेला तब आइला हमरा लगे। सोचला कि राम खिलावन भौजी बताइए ना। हाँ। यही पटांग सवाल पूछत होबा लोग से, ना समझ में आवत हुई तो भगा देत हुई लोग। हाँ संतोषो बा भौजी से पूछ लिया, ना बतैली हो। उ संतोष बहु बताई है जे काल लेके आइल बाड़ी, एकरा खातिर माहिर लोग चाहेला। आप पूछा तारा तला सुना। सुनाबो। मंजन बरस बाऊ बनो जनी तेज हो। अरे बुझला, मंजन बरस बाऊ बनो जनी तेज हो, तनी काहे लवला पगीरे सफेद हो। तनी काहे लवला पगीरे सफेद हो, तनी काहे लवला पगीरे सफेद हो। बस ना, अब जाई ना अंदर। अरे ना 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 ना, रुको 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 रुको, दू गौरी सवाल बा भौजी, दू गौरी सवाल बा। पहला तो बड़ी सही बतैलू हो, अब तनी दूसर को बता दो भौजी। देखा दांत ना चियारा हमरा लगे, ठीक ना? हमरा औरी काम बा। बस भौजी दू गौरी बा, बता दो भौजी जल्दी से। अच्छा ठीक बा, जल्दी पूछो। ला सुना। बाटे कौन चीज जब होला इस्तेमाल हो, बताओ ना। ए बाटे कौन चीज जब होला इस्तेमाल हो, आ करिया रहेला बाकी हो जाला लाल हो। करिया रहेला बाकी हो जाला लाल हो, करिया रहेला बाकी हो जाला लाल हो। अरे भौजी देखो, ई गांव मोहल्ला में सबसे जानकार और तारा पढ़ल लिखल समझिला, ठीक ना? ए शैलेश बबुआ देख, यही खातिर हमार माई बाप पढ़ेले लिखेले नहीं खेलो कि तोहार उल्टा सीधा सवाल के जवाब दी। तो काहे खातिर पढ़ले लिखले बा लोग? हम तो के का बताई, आई कौन तहरा से ऐसा ऐसा सवाल पूछाता हो फालतू फालतू के? आइए भौजी बताओ ना, भौजी बता दो ना। अच्छा तो ना मन बात सुन लई हो। कोयला ए देवरू जब होला इस्तेमाल हो। अरे सुना, कोयला ए देवरू जब होला इस्तेमाल हो, करिया रहेला बाकी हो जाला लाल हो। हो जाला लाल देवरू, हो जाला लाल हो, हो जाला लाल देवरू, हो जाला लाल हो। देखा अब हम जाता नहीं, हमरा के गोबर फेंके के बा, ठीक बा?
आइए भौजी का जय हो गोबर उठावे रुको। देखा दिमाग खराब मत करो ठीक बा। आइए भौजी का? बस एगो लास्ट बा भौजी एगो। अच्छा लास्टे बा ना। हाँ भौजी हाँ एक ही गो बा लास्टे बा। आइए भौजी खिसियात नहीं खुना। अरे ए देवर जी काहे खातिर खिसियाब? तू तो हमर दुलरवा देवर हुआ आ तोरा पे खिसियाब बोला। पहिले तलाई की कारा बाबे रोई रोई के का पहिले तलाई की कारा बाबे रोई रोई के बाद में वो डाल ले ली अपने से टोई के। बाद में वो डाल ले ली अपने से टोई के। बाद में वो डाल ले ली अपने से टोई के। देखा खाली तू उल्टे सीधे सवाल करा तारा। भैया के बोल दी का? आइए भौजी भैया के काहे के बोलेबू? आई देवर भौजाई के मामला बते में भैया का करी यहाँ के हैं? तो इहे सवाल होला का? तो कौन सवाल होला एकरा में का बुराई बा बताव ना अपना बहिनी से पूछा जाके। ए भौजी बता न दो एक ही गो तो लास्ट बा भौजी। अच्छा ठीक बा ला सुना। कन्नवा छेदावे सब लड़की रोई रोई के